रख, अंदर में रख। मैं डॉक्टर बुलाय जात हूँ। नमस्कार साहब, नमस्कार। हेलो, नमस्कार, नमस्कार, क्या बात है नीलू? तोरे करा जात हूँ साहब। देखिए नीलू, हाँ। मैं किसी और के यहाँ जा रहा हूँ। मोर घर में ज्यादा जरूरी हे दादा। आपके यहाँ जाना है? हाँ, हाँ। रखो बैग। हाँ, ले चलो, चलो आओ साहब, आओ, आओ, आओ। एक कुर्सी, ए बैठो साहब। नीलू, हाँ। ये आपके मकाम है? हाँ, मोरे घर हे साहब। ठीक, ठीक, ठीक। हाँ। नीलू बाबा, हाँ, हाँ। दे मोर बैग ला दे न गा। काला? मोर बैग ला दे न जी। ये काला कथे गा? ये नहीं समझे तइसे लगथे गा। अरे मोर झोरा ल दे न मोर बाप। झोरा ला? हाँ, ए, रख, रख। बड़ा मुश्किल है यार, हाँ। समझे नहीं तइसे लगथे। हाँ, हाँ। अच्छा नीलू, हाँ, हाँ। ये बताइए, पेशेंट कहाँ है भाई? का? पेशेंट कहाँ है? पसिया ला कोटना में डाल दे हे का तू? मुश्किल है यार। अरे मरीज कहाँ है, मरीज? मरीज ला चाय में डाले हे। ओ, बीमारी वाला आदमी कौन है? बीमारी वाला? हाँ, बुला, जल्दी बुला। बुला। ये मौसी गई। डॉक्टर आगे, चलो, चलो, अरे, चलो, चलो, चल बेटी ना, डॉक्टर आगे तो इलाज करा बच्चा। हाँ, ओदे आगे साहब आगे। हाँ, हाँ, मैं देख डरेंव। ओदे आगे, आगे, आगे। मैं देख डरेंव मोर बाप। वो देख डरेंव, देख डरेंव कहत हस। दो झन हवे, कतेल सूजी लगा देबे, कतेल नहीं। मैं देख डरेंव। हाँ। ये लड़की चेक करना है। हाँ। हो सकथे ओहर ओकर मम्मी होही। ओकर मामी नो हे, ओकर दाई हरे। कोई बात नहीं, कोई बात नहीं। नमस्कार साहब। नमस्ते मैडम, नमस्ते। बैठ जा बेटा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा बेटी, बैठ जा। हाँ, हाँ, इही लइका हे साहब। हाँ, हाँ। एला कुछ हो जाथे, मैं परेशान हो जाथों। हाँ। ये एके झन बेटी हे, हाड़ी कस सीथा हे, एला कुछ हो जाथे, मैं एती तेती दौड़थों। हाँ। एकर बिना मैं 5 मिनट नहीं रह सकूं। एला कुछ होथे, मैं परेशान हो जाथों। एला होथे, मोला तकलीफ होथे। मैं का करों? अरे चुप। दिमाग खराब करथे गा। ये बुला ले हे, अइसने चिल्लात रहिबे, मैं चेक ल कर देबे, कल बता भला। मन ह नहीं माने ना साहब। अरे मोर बाप, थोड़ा शांति बना के रख ना भाई, मैं आगे हूँ, जानकारी लेता हूँ, पूछ लेता हूँ, है ना? हाँ। हाँ, कइसे लगथे बेटा? आज सुबह से चक्कर चक्कर लगत साहब। अउ कइसे लगथे? वहाँ तो उल्टी करत हे। मैं तोला बोले हूँ ना, जब तक के मैं चेक नहीं करूँ, तब तक के आगे से ऊँ, ना पीछे से पूँ। अरे चुपचाप रह यार, परेशान मत कर। ये उल्टी कब से आत बेटा? आज सुबह से साहब। चक्कर कब से आत हे? जी, आज ही से। ला देखा, हाथ देखा। हाँ, देखा दे बेटा। बड़ भड़कथे डॉक्टर ह गा। बुखार तो बहुत ज्यादा बेटा। हाँ साहब। सर्दी खांसी भी गा? हाँ साहब, सर्दी हवे, नाक चुए जैसे लगथे, दई पुलुल पुलुल करत रहिथे। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। देख, माढ़ी बेटी, माढ़ी, देख, डॉक्टर हे ना, माढ़ी। काला वहाँ डोरी दावा संथर हे वो। डॉक्टर के जांच करे समानता हो। चुपचाप रहती ते। लंबा सांस लेना है ना, लंबा। एक बार। वहाँ दे पेट ला चपकथे। बने हे साहब लइका ह। अरे ठीक हे नीलू, बहुत हड़बड़ हड़बड़ करत रहिस। कइसे करबे, एके झन बेटी साहब। का हे नीलू बताओ? हाँ, हाँ। ये स्थिति में उल्टी आना, चक्कर आना, हल्का हल्का बुखार आना, हाँ। ये स्वाभाविक बात हरे, एकरे लिए बिना मतलब से परेशान रहिथस का? एके ठन बेटी साहब। तुंहर इहाँ गरम पानी हे? गरम पानी? हाँ। हाँ, हवे, हवे, हवे। ये मौसी दाई, गरम पानी, तात पानी। लाओ, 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 लाओ। बाबा, हाँ, हाँ। घर में गरम पानी रख, मतलब काकरो तबीयत ठीक नहीं कर। ओकर दाई के तबीयत ह 12 महीना खराब रथे। ओकर दाई के तबीयत ह 12 महीना खराब रथे। हाँ, हाँ। तो बाबा, जब ओकर दाई के तबीयत ह 12 महीना खराब रथे, हाँ, हाँ। अच्छा से बड़े डॉक्टर दिखाना चाहिए। देखा डरेंव डॉक्टर साहब, भेलई ले गेंव, दुरुग ले गेंव, हाँ। रायपुर के मर्रे हर्रम भी ले गेंव। अरे उसको मेका हरम हाँ, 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 वहीं के वहाँ भी ले गए क्या? हाँ, हाँ। आराम नहीं हो रहा है? नहीं होथे भाई। आराम हो जाए, हो जाए ना। हाँ। अच्छा नीलू, हाँ, हाँ, लड़की की तबीयत कब से खराब हे गा? आजे जाने हन साहब। आज जाने हो ना? हाँ, हाँ। नीलू बाबा, हाँ। ये लड़की महीना महीना में जांच कराथो कि नहीं कराओ? बीमारी ला जानबो ता। यही तो मुश्किल है यार, ये स्थिति बिल्कुल महीना चाहिए। कुछ आथे फिर डॉक्टर बुलाथो तुम्हारा। कइसे करन ता? तो ओकर दाई नहीं बताइस का? नहीं बताए ना भाई। चलो, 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 इंजेक्शन लगाना है। हाँ, हाँ। Injection, injection. ए काला कथे गा? एकदम अड़हा हे का जी। अरे सूजी, सूजी। सूजी, हाँ, धर, लइका धर। ए, ए, ए। हाँ साहब। मैं कथों तुम्हार तारी पटथे? हमर तारी हा दिन मान नहीं पटे, रात के पटथे हा। त दिन मान नहीं पटे जी? दिन मान जागत रथन, झगड़ा होथन, अउ रात के सुत जाबे त काला झगड़ा होबे जी। मोला अइसे लगथे, इकर घर माई पीला हाफ पेंट हे तइसे लगथे, ये नोनी छे बने हे तइसे लगथे। मैं का वही के बताऊं? तोला बदले के होय में नहीं, ये केस के बदला फुग्गा बदल तो लेके देखते। अरे फुग्गा वाले हो, ये कभी धर रहा हूँ इसने। ले, लगा साहब, लगा। लगा, लगा, लगा। कोन, मोला सूजी लगे? हाँ, तोला। मैं नहीं। हाँ। मत लगाए कर दादा, बड़ पीरा। धीर लगा, लगाही बेटी। मत लगाए कर। चुप रे। पिराथे वो। हेलो। सॉरी, सूजी लगाबे, तभे तो बने होही। ए दाई वो। धीर लगा, लगा साहब, धीर लगा, धीर लगा। ए दाई वो, ए दाई, ए दाई, ए दाई। ये दाई वो, ये दाई वो कहत हे, अउ दादा खड़े हो ना, बेकारे होत हे करबा। तोर हरियर उतरत रथे। पिराइस बेटी। नहीं पिराइस का? पिराइस बेटी। ठीक से मालिश कर दो, वो सूजन वगैरह नहीं आ जा रही है। बने हे साहब लइका। अरे ठीक है यार, तुम्हार हड़बड़ हड़बड़ के मारे मैं परेशान हूँ, इतना भी परेशानी नहीं करना चाहिए। नीलू, हाँ, हाँ। ठीक से समझो, हाँ। ये लड़की में टेटनस के इंजेक्शन लगा दे। हाँ, हाँ। ये लड़की ला टेटनस के इंजेक्शन लगा दे। हाँ। ये आयरन की गोली पकड़ो। हाँ, हाँ। रोज की एक ही गोली खिलाना है। हाँ। लापरवाही नहीं करना, बता रहा हूँ। हाँ, साहब। और ये आयरन की सिरप, हाँ। इनको भी पिलाना है। हाँ। आगे समझ? हाँ, समझ गए। ठीक। ये गोली ला एक एक गोली खवाना है। बिल्कुल। अब ये शीशी के सिरप ला एक एक शीशी पियाना है। हाँ, पिया देबे। एमन मरही तो मरही, मोला मार डारही। ठीक से समझ मोर बाप। हाँ। टेबलेट मतलब गोली। हाँ। सुबह शाम एक एक गोली। हाँ। और जो सिरप हे खाना खाने के बाद एक एक ढकना रोज के पिलाना है। हाँ। लापरवाही नहीं करना है। हाँ। टेंशन पाले के जरूरत नहीं बाबा, बहुत जल्दी ठीक हो जाही, ठीक? डॉक्टर साहब। जी। आ दे अतेक अकन दवाई ला दे डारे हस। आ दे एक शीशी सिरप ला दे डारे हस। मोर लइका ऊपर का बीमारी हमा गे साहब? अरे यार नीलू, बिना मतलब से चिंता करत रहथस, जबकि तोला चिंता नहीं करना चाहिए, बढ़िया खुश रहना चाहिए। ये सगा सोदर मन ल बताना चाहिए, गांव वाले ल बताना चाहिए, पड़ोसी मन ल बताना चाहिए, बिल्कुल कार्ड के लिए ऑर्डर कर देना चाहिए तोला। ले बता, मोर ऊपर का गुजरत हे, एला हरियर सूझत हे। घर वाले ल बताना चाहिए, परिवार ल बताना चाहिए, पड़ोसी ल बताना चाहिए, कार्ड ल छपवा। ए तोर गोली दारू धर, मोला अच्छा नहीं लगे। हाँ। अच्छा नीलू, हाँ। ये बता, हाँ। ये तोर बहू कहाँ ला हे यार? हाँ? ये तोर बहू कहाँ ला हे? ये कुकुर मांस खा क्या है डॉक्टर? बहू नो हे डॉक्टर साहब, बेटी हे बेटी। अरे यार, मैं तेकर बहू ही। अच्छा, कोई बात नहीं, ये तोर बेटी हे। हाँ। ये बता बाबा, ये तोर बेटी कहाँ ससुराल गे हे? दिमाग चाट के रख दिस डॉक्टर का। ये आज शादी नहीं होय, अभी बिहाव नहीं होय डॉक्टर साहब। बड़ा मुश्किल हे यार। मैं कहत रहेंव अगर बहू होही कहिके, डॉक्टर साहब बहू नहीं बेटी कथे। अब बेटी, अब मैं जब जांच करेंव नहीं, मामला कुछ गड़बड़ जनात हे। बता देना जरूरी हे, काबर डॉक्टर ला कोई पेशेंट ला गुमराह नहीं करना चाहिए, बता ही देना चाहिए। लेकिन बताओं, बताओं कैसे? ये बाबा जरूरत से ज्यादा अड़हा हे, लेकिन मोला बताय ल परही, स्पष्टीकरण करे ल परही। सुने रहला? ये तोर लड़की ना गर्भवती जी, गर्भवती। का? ये तोर लड़की गर्भवती का? भागवती नाम नहीं हे डॉक्टर साहब, माधुरी हे माधुरी। अब बताओ गा, मैं कैसे टाइप के समझाऊं? सब कोई समझ गे हो, ये जरूरत से ज्यादा अड़हा कोई काम के नो हे। सुन रहला? ये तोर बेटी के ना, नानमुन लोग लइका अवइया हे। नानमुन लोग, इधर ला। दिमाग खराब। अरे, ए, ते कोन अस रे? एला हार्ट अटैक कब से आथे रे? हफ्ता हफ्ता म आथे साहब। कसम भगवान की, मैं पीला पागल ही करके बतात हूँ। और ये पीलिया बीमारी कब से होय? आज बिहनिया ले होय। नालायक, देख, दोनों आँख पूरा पीला, इतना खतरनाक बीमारी हे, मौत के सिवाय कोई दूसरा रास्ता नहीं रहे। कहीं डॉक्टर पास देखाथो नहीं? बैगा ल दिखाथन साहब। अरे पागल, अइया बैगा के चक्कर में डोकरा मर जाही। अच्छा से बड़े डॉक्टर दिखाना चाहिए। आँख भी पीला हो गए, मुंह भी खुल गए, और वो कपड़ा खोलो। खोल बाबा, जल्दी, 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 जल्दी खोलवाओ, ये दई। ये तीसरा बीमारी है। का बीमारी साहब? और इसको तो गैस का प्रॉब्लम है। देखो ना, पेट भी सूजन हो गया। अरे यार, शर्म आना चाहिए तुम लोगों को। नहीं जाना साहब। तीन तीन बीमारी घर में रखे हो। नहीं जाना। अरे इलाज, अरे ये नहीं। सॉरी भाई। हाँ। हम इसको बचा नहीं पाएंगे। हाँ। इनका समय अंतिम आ चुका रे। चुप तू। दिमाग खराब कर दी, मर गए। मरत हे। ए वो, हाँ। ते ओकर बाई हस ना? मैं एकर बीबी हूँ। वाह, बीबी हस? हाँ। तो थोड़ा मालिश कर दो, सीना को मालिश कर, तुम भी मालिश करे। मैं अपने तरफ से इंजेक्शन लगा रहा हूँ, लेकिन इसका ठिकाना नहीं है। 99% तो ठिकाना च नहीं है। ओ, 10%, 1% बचा है। हाँ, लगा रहा हूँ, लगा रहा हूँ। कैसे हो गए, कैसे बाबू? पुट पुट करत कते काकी। जोड़े वाला छोड़ के जात हस राजा। मोरे आधा बुढ़ापा के जोड़ी, मोरे आधा बुढ़ापा। अरे चुप! दिमाग खराब। खराब करथे यार। इकर के कोनो डॉक्टर आए के पुरता नोहे। ये मन मरही त मरही, कोनो डॉक्टर ल मार। एक काम कर तो रे, पीछे कर कपड़ा ढीला करो। ते मोला जल्दी। कैसे छोड़े जोड़ी? अरे चुप ना यार। हमर सरी जनम के एक झन राजा। काकर 10 झन? एक झन तो सब करे, पकड़। अभी डेठौनी बर लुगरा लेहूं किहिसे। चिप काकी चिप ओ। ओ दादा, हड़बड़ाना नहीं बता, सूजी टूट जाएगा। चुप रे डोकरा। ए यार, दिमाग खराब कर दिया। अरे ये, हाँ साहब। ये दादाजी लेटरिन किया है, नहीं किया है रे? करे साहब, बिहाना कुल लेड़ी लेड़ी। इनका तो लेड़ी लेड़ी चक्कर में हम बीमार पड़ जाएंगे। ओ दादा, अरे उरुर पुरुर बंद करो यार। अरे चला भी दूसर दे साहब। अरे यार, उसरे वाले का बात है? देखो ना, टाइम कुटाइम ले नहीं जाने, खावत हे बिहानिया ले। टुर, टुर। भर। पकड़ो इसको। कौन आती? ये लोग बीमार पड़े, अब हमारा हला कर, अब उसने करी ना, खटिया ठोके में ना देख, देख, कौन आती? ले, ले, ले। ऐसे आवाज करी, जानो मानो गैस टंकी फूट के तैसे लागिस। अच्छा, ए बाबा, ए नीलू, ए बाबा, ए। का हे साहब? का तमाशागिरी बना के रखे यार? तुंहर घर कोनो डॉक्टर आए के पुरता नहीं। अरे तुमन मरहू त मरहू, कोनो डॉक्टर ल मार डारहू। का तमाशा हे? डॉक्टर साहब, एक झन बेटी, अरे बेटी नहीं बेटा समझो बेटा। अरे कोई भी चीज मांगे डॉक्टर साहब, मांगे के पहले सामने में ला के रख देव। अतना पढ़ाए, अतना लिखाए, आज कोई मतलब नहीं दिस। अरे गली में मोला चेहरा दिखा के काबिल नहीं छोड़िस डॉक्टर साहब। अपने आप को संभालो, संभालो। मैं समझत हूँ तोर परेशानी ला। अइसने परेशान होत रबे, बार बार तोला हार्ट अटैक आही, तबीयत खराब होही, त नुकसान तो तुहिच ल होना हे। जो भी जैसे भी होगे, अउ सही मोर दाई ददा हो, बच्ची हो या बच्चा हो, जब पैदा होथे न घर में, माँ बाप कितना लाड प्यार से पालन करथन। जहाँ 16-17 साल के उमर होथे, 1 मिनट लगथे माँ बाप की इज्जत खराब करे बर। देखो ना, ये जेकर पिताजी हे, वास्तविक में लड़की के बाप हे, कैसे लगत हे ते ही जान। लेकिन इस समय बाबा, जो भी होगे, हिम्मत करना हे अउ हिम्मत करके लड़की ला महीना महीना में जांच करवाना हे। ध्यान रखबे, ए गांव में आंगनबाड़ी केंद्र हे, मितानिन मन से संपर्क करबे, काबर शासन द्वारा गर्भवती महिला मन के लिए सारी देखरेख की जिम्मेदारी ओमन ला ठहराए गे हे। एक ठो बात अउ ध्यान रखबे, डिलीवरी समझथस नहीं, डिलीवरी। जचकी गा, जचकी। हाँ, ओला जानथों। जचकी के समय तो सरकारी हॉस्पिटल में ले जाके जचकी करवाबे, ताकि जच्चा बच्चा दोनों ठीक रही, शासन द्वारा तोला कुछ पैसा भी मिल जाही। ते कहत रहे नीलू बाबा, का बताबे डॉक्टर साहब, ये लइका के तबीयत खराब हवे त हवे, लेकिन ओकर दाई के तबीयत ह 12 महीना खराब रथे डॉक्टर साहब। ओकर दाई घर में हवे का? हाँ, हवे, हवे। आगे हंव त ओकर दाई ल सूजी लगा देंव। ते ह मत लगा डॉक्टर साहब, ओला मैं लगाहूँ, मैं ह। अरे त मोर फीस ला दे ना यार। हाँ, ले देहूँ ना दादा, देहूँ, देहूँ। देख बाबा, ये लड़की के डिलीवरी निपटे के बाद ईमानदारी से मोर फीस ला दे दे भाई। हाँ, हाँ, हाँ। अउ कोई परेशानी होही, मोला फोन कर दे, मैं आ जाहूँ। हाँ, हाँ। जात हूँ बाबा, जय राम जी की। जय राम। जा, जा। इही बात ला मोला भांचा केहे रिहिसे ममा, तोर घर के बीच दुआरिया महाभारत दिखाहूँ। आज मोला समझ आथे। भांचा इही महाभारत के बारे में बोले रिहिस। अरे वाह रे लइका, अरे तोला तो मैं अपन आत्मा समझेंव, आत्मा। अरे मूरख, गली में निकल के बताओ, मोर बेटी जैसे काकरो बेटी नहीं हे। अरे मोला का मालूम रिहिस कि यही बेटी मोला आज ये दिन देखाही। अरे ऐसे औलाद के बजाय बे औलाद रहना ठीक हे। अइसन औलाद ला तो टंगिया में गोंदा गोंदा काट के करवा। जा ले रे। ओए, डॉक्टर चल दिस का माधुरी दादा? हाँ, चल तो दिस। ओ, ओ, बड़े बेवकूफ में डॉक्टर आ रिहिसे। महूँ ल बने असन नहीं लागे। हाँ। मैं भी एक आध सूजी लगा रहितेंव वो। तेहा सूजी मत लगा, मैं तोला सूजा लगाहूँ। हाँ। तोला शरम नहीं लगे? जब भी गोठा में बुढ़ौत काल में झगरई टेचरही। एमे का टेचरही के बात हे? हमर घर गोरसी हवे। गोरसी? हाँ। हमर घर तो गोरसी हवे। अउ सेनहा हवे नहीं। पटवा में छेना हवे दई। तब कटोरी में तेल ले आ। काबर हो? ये टूरी के लइका आही, ओकर पेट ला सेकबे, अउ तोर पीठ ला मैं ह सेकहूँ। ए दुश्मन, कथे बाप के सिखोय बेटा अउ महतारी के सिखोय बेटी। आज बेटी तोर नाम लेके बिगड़े हे, आज तमाशा। नहीं, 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 दादा। तैं मोला मत मार माधुरी दादा। ये में मोर का गलती हे वो? माँ बाप औलाद ला जनम ला देथे, करम ला कोनो ह नहीं देवय माधुरी दादा। हाँ। मैं का जानंव लइका गलती करके रात तक भटक जाही कहिके। अरे बंद करो। महतारी बेटी मोर घर ला खाली करो। अगर दोबारा नजर आहू ना, टंगिया में गोंदा गोंदा काट के नदिया फेंक दूंगा। वाह माधुरी, आज बेटी हों ना त तोर जइसे हों ना माधुरी। मोर ममता में अइसे का कमी रहिगे? घूमे जाहूं कहि मन के तोला मैं घूमे बर भेजेंव बेटी। अइसे तो तोला मैं कपड़ा लत्ता पहिराएंव, करुआ में खा के मीठ ला तोला खवाएंव, छोटे ला मैं बड़े करेंव। इही दिन देखे बर। अब तो दादा मोला मारत हे, पर नहीं बोलत हे। दादा, तैं दाई ला मत मार। मार पड़त हे मोला, अब बइठ के रोवत हे तो ना। आज मोला पता रहितिस, ये जे मोर बेटी बड़े होय के बाद में अरे समाज के सामने मोला चले का। अरे दुनिया में हम बोले काय के लायक नहीं। भगवान कसम, ओ दिन तोला जनम ले धरती में। अरे पेट में पाप के निशानी लगे, त जा घर के बोझ हे, त घर में चले जा। तोला कोई जरूरत नहीं, मोर घर में तोला नहीं। दाई, ये हालत में मोर घर से बाहर निकालत हे। ये घर ला छोड़ के जाहूं त कहाँ जाहूं दाई, आखिर तोर सिवा कोन हे मोर? छोड़ के जाहूं त कहाँ जाहूं दाई? हमर परवरिश में से का कमी रहिगे माधुरी? नहीं दाई। त वो घर में चले जा, त जे घर के बोझा। नहीं दाई, ऐसे मत कर। तो ऐसे बेटी हो जाए, ये दुनिया बर्बाद हो जाए। मोर घर से बेघर मत कर दाई, ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूं दाई? ते दुनिया में जाके मर जा। मोर घर से बेघर मत कर दाई, मोर घर से बाहर मत निकाल दाई, मोर गलती माफ कर दे दाई, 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 दाई। दाई, घर से बाहर मत निकाल दाई। मोर मैना मयो, नोहे मोरे कुसुर दुनिया जरत रहिथे। हे भगवान, अभी मैं घर ला छोड़ के कहाँ जाहूं? काकर अंगना म जाहूं, काकर दुआरी म जाहूं? कोन मोर इज्जत बचाही? कोन हे मोर आने वाला लइका? ते तो अच्छा माया के जाल में फंसा के चले गे साहब, लेकिन एक बार, एक बार भी सोचे तो माधुरी का हालत होतिस। ते नहीं सोचे साहब, शहर के शहरी बाबू मन धोखेदार होथे कथे, सही बात हे। अब मैं काकर कर जाहूं? कोन मोर इज्जत बचाही? आने वाला लइका ला कोन अपने? नहीं, अब तो मोर पास केवल और केवल एक ही रास्ता हे, वो चेतन। चेतन मोर सन बिहाव करहूं कहिके मोर हाथ मांगे बर आइस हे, ओकर घर में जाहूं, मोर इज्जत ही बांच जाही, अभी मोर आने वाला लइका के परवरिश भी हो जाही। काबर, काबर कि वो चेतन लेड़गा पगला हे, अउ वइसन लेड़गा पगला ल मया के जाल में फंसात ले कोई टेम नहीं लगे। लेकिन साहब, ते बोल के गे रेहे साहब, मैं 2 दिन बर जात हंव माधुरी कहिके, 5 माह बीते बर चल दिस साहब, ते लौट के। अच्छा धोखा दे के चले गे साहब। काबर मोला मारे नैना मा। छूटत मोला नैना मा, दीवाना पर मोला नैना मा, दीवाना।